الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم بروغرام عوامي شعور سان گڏ آئون ميزبان وحيد رضا مستوئي هڪ عنوان کڻي آيا آهيون صحافت ۽ صحافت دوران جيڪي مسئلا درپيش آهن صحافت کي اهي ڪهڙا آهن ۽ اهي آخر حل ڇو نٿا ٿين جيتوڻيڪ ڏٺو وڃي ته شروعات ۾ پرنٽ ميڊيا جو دور هيو ان کان پوءِ اليڪٽرانڪ ميڊيا آئي ۽ هن وقت سوشل ميڈيا جيڪو آهي سو پنهنجو گھر کنيو آهي ت ان دوران ڏٺو ڏسڻو اهو آهي اسان وٽ مهمان موجود آهن انهن کان پڇندازين ت جيڪو پرنٹ ميڈيا جو دور هيو ۽ اليڪٽرانڪ جو ميڈيا جو دور آيو ان کان پوءِ هينئر سوشل ميڊيا جو دور آهي ت ان دوران ڪهڙا مسئلا معاملا آهن ۽ ان کي ڪيئن منهن ڏئي اهي مسئلا حل ٿي سگهن ٿا ت اسان سان اسٹوڈيو ۾ موجود آهي ضلع نشر ابو سان تعلق رکندڑ سينيئر صاحب جاکوڑی کردار راڑا شیر محمد ان کان پوءِ جانی مورائی سائیں مظفر عباسی موجود آهن سائیں تہاں جی وڈی مہربانی اسان جي اسٹوڈيو ۾ آيو وڏا قرب ت سب کان پهريان صاحب جي حوالي سان پهريون سوال آهي پراڻي صحافت ۽ اڄ جي صحافت ۾ کڑو فرق آهي ت پهريان پهريان سوال راڻا شیر محمد تہاں ٻڌائجو ت اهو کڑو فرق آهي تاں گل کئی تو پرانی صحافت ای نئی صحافت میں کترو فرق ہے تو ماں سمجھا تو ہر جی جی وقت گزری رہو تین تین صحافت میں نواں نواں لاڑا متعارف تھی رہا ہے پرانی صحافت یہ ہوں جو جدہ اصا صحافت کی شروعات کئی ان کا پہا والی جگہ صحافت ہوئی تو ٹپال کے ذریعے خط کے ذریعے جو ہے وہ صحافی جی خط موکلبا لفافے میں وجی ٹپال کے ذریعے وہ خبر موکلی ہو ॿिए ॾींहं ते उहा इदारे में पहुचंदी हुई जॾहिं उहा ॿिए ॾींहं ते पहुचंदी त टिनि ॾींहंनि खां पोइ उहा अख़बार में छपबी हुई इहो बि दौर रहियो आहे त अख़बार जी शुरूआती दौर में जेका ख़बर मोकिलण जो जेको ज़रियो हो उहो माना टपाल जो ज़रियो हुयो हुन खां पोइ जीअं जीअं वक़्तु गुज़रंदो वियो त वरी हिकिड़ो अहिड़ो दौरु आहे जो नाइंटीज़ जो जेको दौरु आहे हुन में वरी फेक्स जो जेको असां वटि तारफ़ मुतारिफ़ थी त उन वक़्तु वरी जेका सहाफ़त में तेज़ी बि अची वई ऐं ख़बर जेका आहे उहा लिखबी ऐं उते ई जेको आहे फेक्स करे छॾबी वरी इदारे ते फोन करे पुछबो त फेक्स पहुती आहे त उन फेक्स जे ज़रिए ख़बर जेका आहे उहा पहुचण जो अमल शुरू थियो ऐं जीअं जीअं वक़्तु गुज़रंदो वियो वरी इलेक्ट्रॉनिक मीडिया जॾहिं असां वटि ॿ हज़ार ॿ खां पोइ ॿ हज़ार हिकु खां पोइ जॾहिं उहा इलेक्ट्रॉनिक मीडिया जो वजूद अमल में आयो त पोइ सहाफ़त अञा वधीक तेज़ थी वई त ख़बर जेका आहे उहा फोन जे ज़रिए उनखे ॿुधाइबी ऐं हेॾा इलेक्ट्रॉनिक मीडिया जो दौरु शुरू थियो त वरी गॾो गॾु जॾहिं मोबाइल एंड्रॉइड मोबाइल जो बि दौरु शुरू थियो त वरी मोबाइल जे ज़रिए ख़बर ॾियण जो बि सिलसिलो शुरू थियो ऐं हींअर जेको दौरु हली रहियो आहे ॿ हज़ार उणिवीह में त असां ॾिसूं था त जिते प्रिंट मीडिया जो दौरु रहियो आहे उनखे वरी जदीद लाड़नि जेको आहे उनखे थोरो पोइते करे छॾियो आहे हींअर ख़बर जेका आहे उहा तमामु तेज़ी सां पहुचे थी पर सोशल मीडिया जे अचण खां पोइ त वरी इलेक्ट्रॉनिक मीडिया बि ॼण त ज़रे घटि हुनखे मुन धिके छॾियो आहे त हींअर जेका ख़बर आहे उहा साम्हूं जेको बि माण्हू आहे हुनजी नज़र अचे थी त उहो हर माण्हू हुनखे रिकॉर्ड करे थो पंहिंजी मोबाइल में स्टेटस रखे थो छॾे सोशल मीडिया ते त उहा ख़बर ॼण त हाणे हर माण्हू साफ़ी थी वियो आहे हिन सां गॾोगॾु साफ़ी जेके आहिनि उन्हनि में बि जेके इख़्तिलाफ़नि जेको करे खयो आहे त हुन में बि खोड़ सारा पहलू आहिनि जी जानी मोरे तव्हांजो छा चवणु आहे हिन हवाले सां त जेका मौजूदा सहाफ़त आहे ऐं पुराणी सहाफ़त में फ़र्क़ु कहिड़ो सही ॻाल्हि दरअसल इहा आहे त जेका पहिरियां सहाफ़त हुई उन सहाफ़त में मुख़लिसी हुई सचाई हुई ऐं उन सहाफ़त जे जेको कलम में हिकिड़ी सग हुई ऐं हाणे जे वक़्तु हाणे ॾिसूं था त हाणे सहाफ़त हिकिड़ो फैशन बि बणिजी वई आहे ऐं सहाफ़त हिकिड़ो माना माण्हू जो हिकिड़ो डिफेंस बि बणिजी वई आहे ऐं सहाफ़त हिकिड़ो कलम जी कमदारी बि बणिजी वई आहे ऐं पहिरियां जेके सहाफ़त जीअं तव्हां ॾिसो पुराणे ज़माने में अहिड़ा स्कूल हूंदा पोइ वण जे हेठां वेही बि अहिड़ा वॾा वॾा माण्हू पैदा कया उस्ताद उहा मुख़लिसी हुई हिकिड़ा वॾा वणनि जे हेठां वेही करे बि माण्हू माना उहे मुआशिरे में हुनजो वॾो किरदारु रहियो आहे अहिड़े हवाले सां पहिरियां हिकिड़े वॾियूं बिल्डिंगूं बि न हुयूं ऐं सा
صاحب جي وہ قلم ۾ وا سڄ ڳالهي ڪا سو ان ڪري مسئلا آهن مظفر عباسي توهان جو ڇا چوڻ آهي ان حوالي سان موجوده صاحب ۽ هي جيڪا پوئين صاحب ٿي ان ۾ فرق ڪيترو محسوس ٿا ٿيو ڇا ٿا ڏسو بسم الله الرحمن الرحيم وڏي مهرباني توهان اڄ کي پروگرام ۾ گهرايو سي صاحب جي حوالي سان مان اهو ئي چوندس ته پراڻي جيڪي صاحب ٿي اها بهترين ماڻهو سچائي سان ڪم ڪندا هئا ईमानदारी हुई माण्हुनि में ऐं लिखण जो जज़्बो हूंदो हुओ ऐं उन हिसाब सां हाणे ॻाल्हि में हाणे अगरि ॾिठो वञे त अॼुकल्ह मुख़्तलिफ़ नौजवान साहब त आया आहिनि ठीकु आहे उन हिसाब सां जाकोड़ी बि आहिनि या त पर उहो सचाई कान्हे हुन में उहा जीअं लिखण वारी जीअं सचाई हूंदी आहे अॼुकल्ह मूं ॾिठो आहे त कुझु वेब चैनल बि अची विया आहिनि या वरी मुख़्तलिफ़ इहे टीवी अख़बारूं बि अची वियूं आहिनि पोइ माना उहो तरीक़े सां नथो लिखियो वञे उन में उहा शइ ॾेखारी नथी वञे जेकी सचाई नथी ॾेखारी वञे अॼुकल्ह ईअं थी वियो आहे मां ईअं सम्झोसि त हिकिड़ो एडवर्टाइज़िंग इश्तिहाराती थी वई आहे असां वटि त कंहिं बि हिक जे पुठियां वञी असां उनजी सिर्फ़ु उहो ॾेखारियूं था त उहो माण्हू छा पियो करे अॼुकल्ह सियासी दौर बि थी वियो आहे सियासत जे हवाले सां मां ॻाल्हाईंदो चाहे त अॼुकल्ह कुझु साहबी जेके सिर्फ़ु सियासतदाननि जा जीअं मां हिकिड़ो पी ए थी चवां त सिर्फ़ु पी ए थी पाण खे छो था कनि सिर्फ़ु उन्हनि जूं ख़बरूं हलाइनि था उन्हनि खे छो ॾेखारनि था त बाक़ी उनजे पुठियां छा थो थिए असांजे गवर्नमेंट इदारनि में या समाज इदारनि में छा थो थिए पुठियां उहे मेन मसला इशू नथा ॾेखारनि जेके उन्हनि खे ॾेखारणु खपनि हिते हिकिड़ो नओं सुवाल जनम वठे थो त अख़बारी साहब ऐं न्यूज़ टी वी जो साहब ई जेको आहे उहो आया हिन वक़्तु जेको सोशल मीडिया जो बहरान मतिलबु माहौल जुड़ी आयो आहे छा उहो साहब ई पंहिंजी उन इलेक्ट्रॉनिक मीडिया ऐं प्रिंट मीडिया खे मज़बूत करण जे लाइ अलॻि थी बीह करे मुक़ाबिलो कंदो छा पाण जेको आहे सोशल मीडिया जो हिसो बणिजी वियो जीअं तव्हां पाण हिन ॻाल्हि में पाण जवाबु ॾियो पिया त हींअर जेका सहाफ़त आहे उन में जेका तव्हां सुवाल कयो आहे त इलेक्ट्रॉनिक मीडिया ऐं प्रिंट मीडिया जे सहाफ़ी में कहिड़ो फ़र्क़ु आहे या उन हवाले सां जेको तव्हां ॻाल्हायो आहे त मां सम्झा थो त जेको प्रिंट मीडिया जो सहाफ़ी आहे जेको अख़बार जो सहाफ़ी आहे उहो 24 कलाकनि मां 23 कलाक पंहिंजो कमु करे सघे थो ज़ाती कमु करे सघे थो उनखे ख़बरूं मोकिलण जो जेको टाइम आहे शाम जो 4 बजे खां 5 बजे ताईं हिकु कलाक में हू सॼे माना पोयनि 23 कलाकनि जी जेका ख़बर आहे उहा हथु करे ऐं मोकिले सघे थो पर जेकॾहिं उनजे भेट में ॾिसूं था त प्रिंट मीडिया जे भेट में इलेक्ट्रॉनिक मीडिया जो साफ़ी आहे त उहो साफ़ी वरी 24 कलाक पाउंड जंहिं वक़्तु बि ख़बर का थिए थी उनखे ख़बर खे तस्दीक करे ब्रेक करण में हू पाण खे सम्झंदो आहे त मां सभिनी दोस्तनि खां पहिरियां जेको आहे पाण कवरेज मथां ऐं ब्रेक कयां ख़बर खे त इन हवाले सां 24 कलाक सहाफ़त करे सघे पियो ऐं 24 कलाक मसरूफ़ रहे पियो ऐं 24 कलाक फ्री बि रहे पियो माना थोरो हींअर ट्रेंड जेको आहे उहो तब्दील थियल आहे हुन पुराणे दौर जी सहाफ़त में ऐं जदीद दौर जी सहाफ़त हीअं जेके ॻाल्हि था कयो त तव्हां अॻिते हली उहो छा सोशल मीडिया में मर्ज़ थी वेंदो त इन जे हवाले सां मुंहिंजो जेको पंहिंजी जेका राय आहे त वक़्तु जीअं जीअं तेज़ी सां गुज़री रहियो आहे तीअं तीअं नवां नवां लाड़ा मुतारिफ़ थी रहिया आहिनि त हींअर जीअं पहिरें दौर में प्रिंट मीडिया में तमामु घणी ख़बर लॻण खां पोइ एक्शन थींदो हुओ पोइ वरी अहिड़ो दौर आयो त टीवीअ ते ख़बर ब्रेक थियण खां पोइ हुन ते एक्शन थियणु लॻो पर हाणे वरी टीवीअ ते ख़बर ब्रेक थियण जे बावजूद बि एक्शन नथो थिए सम्झूं था त सोशल मीडिया तमामु घणो हिकिड़ो प्रेशर डेवलप करे छॾियो आहे जीअं इरशाद राजाणी जो मिसाल तव्हांजे साम्हूं आहे त उहा जेका ख़बर आहे उहा टीवीनि ते अख़बारुनि में त घटि आई पर सोशल मीडिया ते हुनखे तमामु घणो हाईलाइट कयो वियो त उहो एतिरो वॾो प्रेशर ठही वियो जो हुकूमत बि मजबूर थी वई ऐं हुन ते एक्शन थियो त जदीद दौर में जेको सोशल मीडिया जो दौरु अचे पियो जेको असांखे नज़र अची वियो आहे उन में बि तमामु घणी जेका आहे उहा सम्झूं था त प्रेशर डेवलप थियनि था जी जानवर तव्हांजो छा चवणु आहे हिन हवाले सां सोशल मीडिया जीअं राणा शर्मा चयो त जेको आहे सोशल मीडिया हींअर पंहिंजो जेको आहे पावर बीहारे चुकी आहे ऐं छा चवणु आहे त सोशल मीडिया छा वाक़ई जेको आहे एतिरो मज़बूत धड़ो बणिजी चुकी आहे छाकाणि ॾिठो वञे त अक्सर माण्हू जंहिं वटि मोबाइल हथ में आहे उहो पंहिंजे पाण खे साफ़ ई सराइण जेको थो लॻो आहे मतिलबु त इलेक्ट्रॉनिक ऐं प्रिंट मीडिया जेको सॼो ॾींहुं जिदोजहद जाखोड़ में ऐं हर हंधि मौजूदु आहे उन जी जेका आहे अहमियत घटिजे पई सोशल मीडिया जी अहमियत वधे पई साईं ॻाल्हि दरसल इहा आहे त पहिरियां जीअं राणा साईं ॻाल्हि कई त प्रिंट मीडिया जो दौर हो उन खां पोइ इलेक्ट्रिक मीडिया आई हाणे सोशल मीडिया आहे हाणे सोशल मीडिया आलमी उतार मां ईअं चवंदुसि आलमी उतार आहे जिते माना हाणे सोशल मीडिया हिकिड़ो आसानी ज़रियो बणिजी वियो आहे माण्हू खे पंहिंजा
इलेक्ट्रिक मीडिया हुए प्रिंट मीडिया हुए वो यदू माल है वो खबर किल थी थी वे उन्होंने इदारे पॉलिसीज मजबूर साफ जो मजबूर मकसद खोड़ सा प्रस दिन में वह खबर गुजरती इदारे तीन पोचे थी वो आवाम तीन जैसे अचे तो उन्हें खबर जो ऑपरेशन थे हों हाँ आवाम इन शे नो चाहे आवाम चाहे तो ऐसो अव खोड़ सारा मसला जै अर्शाद रंजानी जो मसलो वो उन्हें सोशल मीडिया तो आंदो या खोड़ सारा अड़ा तारीख जो मसला पियान उनकी सोशल मीडिया उनके मंजरियाम से माना आंदो है सो इलेक्ट्रिक प्रिंट मीडिया साफ खबर से इंसाफ न कर मजबूर है हाँ इदार मजबूर इदार मजबूर तो मानो जो लाड़ो है वो सोशल मीडिया तरफ हलो वो टीवी के नो मूँ अखबार न पढ़ा मूँ हर शे हर सोशल मीडिया से मिले थी तो मूँ छो इलेक्ट्रिक या प्रिंट मीडिया से लाड़ो कह उन उनके इदार पॉलिसीज तब्दील करणी पवन साहब मोहब्बत वाला लाड़ा रखना पवाना तो सोशल मीडिया जो मुकाबलो कुछ कर सकती जी मुजफ्फर आबादी जानी मोरा यो चवण है प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया एक महदूद बाउंड बनल है कें हथ पर सोशल मीडिया एक आज़ादी जो इजहार है जै बुनियाद जो है तो मानू पो हक आज़ादी का घुरी सके तो जो वे सो लिखी सके तो इनके तुम क्या साई जी कुछ बेहतर गाल यकीन है पर समझा तो सोशल मीडिया अजकल ठीक है मत अची वही है असाई चवण मुताबिक आलमी मीडिया है जो न चेजें ही पर ठीक है उन हवाले से चाहिए सोशल मीडिया से सच्चाई का कूड़ जाम है मुख्तलिफ असा एडिटिंग करीडियोज अपलोड था कन जी हकीकत मुआशे होंगी बाकी इलेक्ट्रॉनिक मीडिया प्लस प्रिंट मीडिया उथेंटिक यकीन वाली सच्ची खबर का शाया कई थी वे समझा सोशल मीडिया का बेहतर है इलेक्ट्रॉनिक मीडिया है प्रिंट बेहतर हलो अक्सर सिंधिया शहर उतने प्रेस क्लब जो एक था टे प्रेस क्लब जुड़ियल उतने उन प्रेस क्लब में अंदर जी टे धड़ा जुड़ियल जो इंदर वक्त में इन वक्त नौजवान जो अगत उभरी आया हालांकि वे पढ़ल लिखल सोच सुठी था रखन हर जाए जो जाकुर जीतो मन फर्द समझन था पर उतने सीनियर साहब भी उन्होंने अहमियत ना दिन जो इन हवा का मौकुफ करो उन्होंने पैगाम करो जी गाल कई सवाल प्रेस कंट्रोल में माना जो तुम्हारूपंदी आयो वो सवाल यो आ मुख्तलिफ़ शहर में मुख्तलिफ़ प्रेस कंपनू हैं माना टे चार चार जन नाला प्रेस कंपनू कम कन पे तो मां इन हवाले से ये समझा तो सभी की जो जिम्मेवारी अचे थी तो वो इदार की अचे थी तो सरकारी तौर पर माना जो इदारा असा वे सहूलत असन खपे उ इदारा न पाया दियनो तो इन हवाले से चवस तो नौशरो फिरोज की गाल कैंती पंडित से ताल्लुक रखू था अस पंज तालक पंजन ही तालक में जो प्रेस क्लब असों सरकारी तौर पर जुड़ियल तो वे सिर्फ टे नजर अचन थी सभी का पैर अस समझू था डिस्ट्रिक्ट हेडक्वाटर वाले प्रेस क्लब है वो मोरो कंजारो कंजारो जो प्रेस क्लब ठही है लाजमी तौर में ठही है तो अजा तालक मेरापुर दरिया ये रहन पाया तो इन में सरकारी तौर पर प्रेस क्लब अजा तीन जुड़ी कंप्लीट न थी है जन्द्रह शहर अस समझू जिले नौशरो फिरोज में अस वा वा शहर है तो पंद्रह शहर में जो टे चार चार प्रेस क्लबू आन तो उनको कारण मैं समझा तो हुकूमत जहाँ जिम्मेवार इदारा छाकाण तो उन्होंने सरकारी तौर पर प्रेस क्लब छो जोड़ा दियण घुर्जे जो उनको हक है बे पास जहाँ समझू था प्रेस क्लब जिते जुड़ियल उतने वे टे ग्रुप आने उन्होंने बया मूल नॉन प्रोफेशनल्स जो काबिज हैं यह गाल सची है सही है पर मां बे पास यहाँ समझा तो मुख्तलिफ गाल वाली लागू थे थी कराची का कश्मीर से हर ताल कराची प्रेस क्लब में मेंबरशिप न पी मिली मिले जो मू उते वर्क कन पाया कम कन पाया सही असली तरीके से सहाफत कन पाया उनके मेंबरशिप न पी मिले वे जैसे मिले थी तो वो कुछ मंजूर नजर मानों के मिले पे यो जो अलमियों जो
मुझो फलाने सा दोस्ती सा आए तालुक बे सा आए मां मुखालफन जी या पाण खा जेके मुजा मुखालफ दोस्त रहे हैं नजरियाती तौर पे उनन जो कवरेज कराई हूं त मकसद या नजर अच्छे दी गाल आई बे पासे जदा मानु साफत में कम करे तो साफ ही थे तो त सुठो साफ ही ओई होजे तो जेको पाजे कलम सा सच्चाई करे तो आ जेको कलम सा सच्चाई करे तो उन के मान नहीं मतलब वो उन की इज्जत के साथ है करे सगो त मां ता के बजाय मिसाल आजाद ना है वो मिसाल ता जो ता सामू आए त सा वट भी कुछ पाबंदी आए ने कुछ असा वट भी जाता ही आए उन में कुछ शय वेड़ी वन जे के असा चई सको ता ओ असा सुठी वन मिसाल पेमरा जी तरफा सा के पाबंदी आए ने ता लाश न था दिखा सको रत न था दिखा सको पे या जरे बम धमाका थिंदा ता मासूम बारराम जे के घर में बैठा हुंदा ता ओए वो दिसंदा ता या सुठी गाल पर बे पासे ताजो ता आज सामू आए मिसाल असा वट त मौलवीन जेको सजे मुल्क के यकमाल बनायो कें भी इलेक्ट्रॉनिक तौर प्रिंट मीडिया में उन शय के हाईलाइट को कर तोड़े जो कराची का वी कर समझो तो इस्लामाबाद तीन सजो मुल्क एक किस्म जो टन दिन तीन बिन दिन नामूस रिसालत के नाले या आसिया बीबी जो इशू जो उन हवाले से उनके यकमाल बनाए तो समझा तो सहाफत आजाद ना है वरी सहाफी भी आजाद ना है साफ इन कर आजाद ना है खोड़ सारा साफी खोड़ सारी मसलियतन के मद्देनजर रखन था एकड़ो त इदारा पगारू को था देन ए मानू यो चौथा त या ता के जरे पगारू नथी मिले त ता साफ अच्छो था कयो यो सवाल जन मठे तो वाकई इन गाल में मान जी गाल जका वा सही आ पर बे पासे असा दसो था त इज्जत मिले थी ए साफी के वरी जी मिसाल के तौर ते इदारा कुछ जिम्मेवारी रखन था उन हवाले से जको कमीशन ठहे तो या एजेंसी असा वट अखबार जी आए उन के हवाले से जका कमीशन ठहे थी उन में भी असा गुजारो थे तो त या पाए गाल त खोड़ सारे मसलतन के मद्दे नजर रखो था त पो साफ ही आजाद रहे साफ आजाद रहे इते ये यो या के सामो होती थी सरकारी इदारों में करप्शन आए साहब जी को आज रहे जाए जी रेलिन में मतलब मुख्तलिफ तालीमी बिन बिन सदियों में टाइम महदूद है यो सबब आए ने मां या गाल चौदस इदारा करप्ट है ने या इदारा में करप्शन आए हे का गाल लिखल ए ढकल ना है ये मुआशरे में जी असा के सिज नजर अचे तो ई असा सबनी के खबर पर बे पासे दिठो वने त असा वट खोड़ सारा इदारा करप्शन के रोकण लाए ठयलन जी एंटी करप्शन जो खातो आ या नेब आ या एक्स वाई जेड ब्या खोड़ सारा इदारा जे के मुल्क में थींदड़ इदारा में करप्शन के रोकण लाए पर उनन जे हुजण सा उनन करप्शन में इजाफो थियो आ बे पासे वरी इहो ॾिसूं था त जेकॾहिं साफ़ी तव्हां चओ था तालीमी इदारनि ताईं महदूद आहे ख़बरूं ताईं महदूद आहे उन्हनि खे करप्शन जे ख़िलाफ़ु जेकॾहिं को बि साफ़ी करप्शन जी का बि ख़बर हलाए थो या का अहिड़ी रिपोर्ट पंहिंजी शाया करे थो त उन में वरी ॿिए पासे वरी इहो आहे त साफ़त हींअर बदनाम थियल आहे त जेकॾहिं को सचो ऐं खरो साफ़ी बि सच लिखे थो ऐं करप्शन खे वाज़े वाइको करे थो त उन ते वरी इल्ज़ाम लॻनि था त हिन जेको आहे पाण कुझु डिमांड कई आहे खोड़ सारा असां वटि अहिड़ा मिसाल आहिनि जिन ते दहशतगर्दी जे कलमनि हेठि साहिबनि ते केस बि दाख़िल थिया आहिनि ऐं कुझु जंहिं ते साहिबी बि गिलती असांखे नज़र अचनि था पर खोड़ जंहिं ते माना अक्सर ई आहे त करप्शन जे ख़िलाफ़ु जेकॾहिं को लिखे थो त उन ते बि इल्ज़ाम लॻी थो हिते माना इहा शइ साफ़ ज़ाहिर आहे पोइ हाणे जेके साहिबी तंज़ीमूं जुड़नि थियूं उन्हनि में साहिबनि खे गॾु करण जे लाइ आज़ाद साहब जा नारा बि लॻनि था साहिबनि खे कालमी वठी ॾियण जा या इलाज जूं सहूलियतूं ॾियण जूं या ॿियूं खोड़ सारियूं जेके आहिनि हिते शयूं साम्हूं आणे उन्हनि साहिबनि खे गॾु करे पोइ मतिलबु इहे जेके तंज़ीमूं जुड़नि थियूं छा सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पंहिंजे मुफ़ाद ख़ातिर आहिनि न हिन में हिन ॻाल्हि सां मां इतफ़ाक़ न कंदुमि तंज़ीमूं हूंदियूं आहिनि हिकिड़ा प्लेटफॉर्म्स ऐं जेतिरा वधीक प्लेटफॉर्म हूंदा ओतिरा ई मुफ़ादनि जो तहफ़ुज़ थींदो त मां सम्झा थो त जेकॾहिं असां जीअं तव्हां ॻाल्हि कई हे सिंध साफ़ी संगत आहे उहे बि असांजा साफ़ी जेके आहिनि उन प्लेटफॉर्म ते जाखोड़ जारी रखे रहिया आहिनि जिन जी काविशूं साम्हूं आहिनि या यूनियन ऑफ जर्नलिस्ट जे नाले सां जेके आहिनि उहे हिकिड़ा ग्रुप आहिनि जेके कमु कनि पिया त उन्हनि जूं बि काविशूं सभिनी जे साम्हूं आहिनि मां सम्झा थो त जेके सुठा ऐं सही साफ़ी आहिनि उहे हर उन प्लेटफॉर्म ते पहिरों वठंदा आहिनि जिते उन्हनि जे मुफ़ादनि जो तहफ़ुज़ थिए थो जेका ॻाल्हि तव्हां कई साफ़ी कलम जी या हिन सां गॾु जेकॾहिं इलाज जी सहूलियतुनि जी ॻाल्हि कई आहे त इहा ॻाल्हि त असां इहे सुठा जेके नारा जी सियासतदान असांखे ॾींदा आहिनि त बाबा तव्हांखे पंजनि सालनि में असां हिननि ॻोठनि खे सुई गैस बि ॾींदासीं
الزام جيڪڏهن سچو ثابت ٿئي ٿو ته اهو معاشري ۾ به کند کڻڻ جهڙو صحافي نٿو رهي، ۽ مان سمجهان ٿو اها تنظيم به بدنام ٿئي ٿي. ته اهي جيڪڏهن اهڙيون شيون ڇو ته صحافي تي الزام لڳندو، ڇا جي ڪري لڳندو جو صحافي سچ لکي ٿو، ۽ سچ جيڪو لکندو ان کي وري فسادي چيو وڃي ٿو معاشري ۾ تا بابا هي سچ ٿو لکي. اسانجو هر شهر هر علائقو وڏيري وٽ ڪرپٽ ڪامري وٽ ۽ ظالمن وٽ قید لڳو پيو آهي. هتي پريس ڪلب مخصوص ماڻهن وٽ جيڪي هتي يرغمال آهن ان کي ڪيئن ڪيئن ڌاري ٿو تا؟ مان اها ڳالهه پهرين ڪري ان کي بچاءُ ٿيندو ته پريس ڪلبن تي قبضا آهن، ان ۾ کوڙ سارا ادارا جيڪي آهن ان ۾ ڀاڳي ڀائي وات ٿين ٿا. مان ان ڳالهه جو آهي ڪجهه دوست مجھا ناراض ٿي ويندا تا سرڪاري ملازم کي صحافت ڪرڻ ئي نه کپي. مان ان ڳالهه جو حامي آهيان، جيڪڏهن ڪو سرڪاري ملازم صحافت ڪري ٿو ته هو ان پنهنجي آفيسر کي بليڪ ميل ڪري سگهي ٿو يا ان جو آفيسر ان کان خوف ۾ ورتل رهي ٿو، پر جيڪڏهن صحافي کي پگهار نٿو ادارو ڏي، مان ان ڳالهه جو حامي آهيان ته ادارے کي به صحافي کي اجورو ڏيڻ کپي. جيڪڏهن سرڪاري صحافت سرڪاري ملازم صحافت نہ ڪري، جيڪڏهن عام صحافي جيڪو آهي اهو سرڪاري ملازم نہ هجي، تا مان چوان ٿو ته ادارن کي ان کي اجورو ڏيڻ. هتي اهو بہ سوال جڑے ٿو، جيڪڏهن پڙهيل لکيل صحافي جيڪو آهي اهو ٺيڪ آهي مڃو ٿا، سرڪاري ملازم جيڪو آهي ان کي پنهنجو فرض نبھائڻ گهرجي جيڪو ان جو سرڪاري ملازمت وارو جيڪو آهي. جيڪڏهن استاد آهي ته ان کي پنهنجا جيڪي آهن مستقبل جا مہمان بچايا آهن انهن کي تعليم ڏيڻ گهرجي. جيڪڏهن ڊاڪٽر آهي يا ڪهڙي بہ شعبے سان تعلق رکي ٿو، هي صحافت سان لاڳاپيل آهي، تو ان کي پهريان پنهنجي شعبے کي اهميت ڏيڻ گهرجي. پر صحافت ۾ جيڪڏهن اڻ پڙهيل ماڻهو ۽ مختلف ڪيسن ۾ غربل ماڻهو انٽر ٿيندا، پوءِ جيڪو پروفيشنل صحافي آهي ان ۾ اهميت ۽ عزت جو گھٽتاو ۽ نقصان ڪجو مجموعي طور تي سموري صحافت جو نقصان آهي. هن حساب سان جيڪڏهن ڪو ڪرپٽ ماڻهو يا ڪو سماج جي لاءِ برو ماڻهو يا سماج برائن ۾ ملوث ماڻهو صحافت ۾ ان ٿي ويو آهي، اهو ان ۾ مان سمجھان ٿو ته ادارا جيڪي آهن اهي ان ۾ خود صحافين جي تنظيمون بہ شامل آهن ۽ صحافين جا گروپ بہ شامل آهن، تا هڪ ٻئي کي هيٺ ڪرڻ جي لاءِ اهو ان ۾ معيار ۽ ميرٽ کي لتاڙ ٿئي ٿي. ان ۾ اهي ماڻهو شامل ٿين ٿا ۽ ان کي سمجھن ٿا ته اسانجو گروپ جيڪو آهي حاوی رهندو، پر ٻئي پاسي وري ان ۾ ڪرپٽ ۽ غلط صحافين کي پاڻ سان شامل ڪرڻ کان پوءِ ان جو معاشري ۾ معنيٰ اميج خراب ٿو ٿئي. وري ادارن کي مان چوندسि ته هاڻي سندھی صحافت ۾ ادارا جيڪي آهن اهي 10 یا 20 کاپیوں اخبارن جو کپائڻ وارے کي صحافی کن تھا، تا ان ۾ بھلي هو پوئتي وڃي چرس کپائيندو هجي، پوئتي وڃي بھلي هو رات جو چوريون کندو هجي، يا ڏوهارين سرگرمي ملوث هجي، ان جو ٽريڪ ريڪارڊ جيڪو آهي پوئتي ماضي ۾ هو بلڪل هڪڙو غلط ماڻهو رهيو هجي، پر ادارا انهن کان اها پڇاڙو ئي کونہ تھا کن. ان کي کارڈ جاري کري ڏين ٿا، ان کي اخبارون کپائڻ جو هڪڙو لائسنس ڏين ٿا، تاں 20 کاپیوں کپائيو، تاں کي ادارا کارڈ اسان جاري ڪري ٿا ڏيون. تا مان سمجهان ٿو مجموعي طور تي هي سموري صحافت جو نقصان آهي. ميرٽ ۽ ان ۾ اخلاق جو جيڪو دائرو آهي ان جي اندر رہی ڪري جيڪڏهن هو سٺا صحافي آهن تا اهي ئي پنهنجي معاشري ۾ پنهنجو نالو ڪمائي سگهن. صحافت ۾ سياست بهتر آهي يا نقصان ڪار؟ صحافت ۾ سياست جيئن يونينس جي ڳالهه کئي آهي يا تنظيمون يا پريس ڪلبن ۾ جيڪا ٿئي ٿي ان ۾ ان کي تاں سياست جو رنگ ڏيو يا گروپ بندي ڪيو، پر مان وري ٻئي پاسي جيڪو تاں سوال کي وٺان ٿو تا سياسي کارکن بہ صحافي اچي چکو آهي اسان وٽ. مان سمجھان ٿو تا سياسي کارکن صحافت ۾ اهو بہ نقصان آهي، ڇاڪاڻ تا جيڪڏهن ڪنهن بہ سياسي پارٽي سان ان جو تعلق هوندو ۽ ان وٽ پريس جو ڪارڊ هوندو تا هو پنهنجي پارٽي جي ڪيل ظلم ۽ ڏاڙ جي خلاف لکي ڪون سگھندو، ڇاڪاڻ تا هو هڪڙي نظرياتي طور تي ڪنهن پارٽي جو کارکن آهي. مثال مان تاں کي ڏيان ٿو تا تازو اسان وٽ هڪڙو پي ٽي آئي جو اڳواڻ هيو جنهنجي جيڪو وائس جيڪو آهي اهو وائرل ٿيو، تا جيڪڏهن کو صحافي ان جي پارٽي جو کارکن بہ هجي آ تا اهو پنهنجي ليڊر جي خلاف ڪيئن لکي آ. مان سمجهان ٿو تا سياست الڳ هڪڙو شعبو آهي ۽ صحافت الڳ شعبو آهي، تا جيڪي سياسي کارکن صحافت ۾ اچي چڪا آهن يا اچي رهيا آهن، مان سمجهان ٿو تا انهن کي بہ بجو ڏيڻ کپي ۽ انهن جي بہ رستہ روڪ ٿيڻ کپي، تا صحافت هڪڙو الڳ آهي ۽ سياست الڳ شعبو آهي. تا آیا صحافت ۾ کافی مشڪلاتون آهن، انهن مشڪلاتن کي منهن ڏيندي صحافي جيڪو آهي سو حقيقت کي سامهون آڻي ٿو، پر هتي جتي سوشل ميڊيا جو دور آهي اتي کوڙ سارا کوڙا افواه هلائي جيڪو آهي سو ان حقيقت کي لڪائڻ جي بہ کوشش ڪئي.
ملاون باوجود حقیقت کے ساموں آدھو تو انہیں وہ ہوتے جو کو آدھا نتی آنے تھے انہیں میں ہمان جو کرو کردار دو ہیں پیغام کرو دو جی ہیں تاگال کے انہیں میں کھوڑ سارا پہلو ان سوشل میڈیا جی تیزی سا جی کو اسا رسو دا انہوں میں تمام گھڑی تیزی اچھی رہی آئے تا سوشل میڈیا کے لوگ آزاد فورم آئے جیتے ہر گال ہوا رکھے سکے دو جی کا سچ ہو جیتی پر جی تا گال کے تے کوڑیوں گالیوں کو ان تے سوشل میڈیا تے وائرل کرائیں ونجن تو جانے والے تے جی ایکڑا ماحول چھڑے تے ہیر جی اسا وٹ تازی الیکشن تھی ہے عام چونو کیو ہے تے ان میں وڈن وڈن سیاسی پارٹی نے پایا سوشل میڈیا دا گروپ جے کے نو جوڑے چھڑیا جے کے سارے ملک میں گردش کرن پیا تے عالمی سطح تے جو ایکڑی مرا امریکہ مارا یہ گل کہی ہوئی تے پاکستان میں جے کو ہے سوشل میڈیا جے کرے کچھ مرا سیاسی کرایا مائیں افتتاح کرنے
सियासी मानू चाहे तो को कलम धनी भी माना मुझो जर खरीद हुए लागावा रखे तो उनको मराठू पूरी करे तो उनकी माना हर आराइश जो माना उन सियासी मानू ठीको खो है सरकारी इदार में जितने कदर करप्शन है उनके रोकने की कोशिश कई वे थी पर उतने साफ सियासी जलसन अदबी मीटिंग महदूद छो है हाँ गाल दरअसल ये हर सियासी मानू जो साफ उन लगाव जाती साफ भी पाइन जैसे सुबह के नाश्ते का वेदे माजांदा रात जैसे महफलू उतने मोहतार के बंगल कन हाँ वो साफ भी जो सुबह जो नाश्तो वही कने जलसो हों तो उनके चवा गडियो हल वो साफ भी उन गाड़ी में भी गड़े तू चढ़े ज़ाहरी गाल है अगर में साफ हूँ जो प्रेस क्लब से वेंदा जो खबर बुधा तो खबर तलाश कंदा पर हिंसर साहब भी खबर तलाश को करे हिंसर साहब भी तवे सियासी जलसन में नजर इंद सिर्फ उनको उनको माना उनके सहूलत ढींदो भोतार हों सिर्फ उन साहब की कैमरा जो रुख भी भोतार की तरफ हों जैसे कर इदार की गाल है हाँ इदारो साहब ही तुझे बिल थोड़ी मत मत अखबार बिल तो जे इदार में करप्शन थी तू या बिल तो जे या वरी को इश्तिहार वगैरह ला मतलब बारह महीने छह महीने को वी महीने को इश्तिहार आए तो वो साफ ही तो सब मखसूस नजर साफ ही साफ ही उन साफ ही रोकींदा जो साफ ही उन कारण करतूतन के पे कलम जरिए आवाम के अगर एक बार
साहब ये चौदह बाबा मां साहब ही थना है हाकर कुन थना है सो चवण जो मतलब यो है त जते इदारा मानु जे टैलेंट के न दिसन मानु जे कॉन्फिडेंस के न दिसन उने जे एजुकेशन के न दिसन त उते साहब त के बचान मुझे ख्याल में मुश्किल बन जी हुआ है बाकी जे के साहब ही जे के प्रोफेशनल साहब ही दोस्त है उनन के उनन साहब ते मध्यड़ो पानो जैसे ताई असा उन्हें के बेनकाब न करदासी या असा उन्हें के कोई मदीड़ो न पाईदासी तेस ताई असा साफती न था बचाए सकूं छो त हिय जेकी साफती मैदान में या साफती जेकी ग्राउंड ते जेकी माण्हू अची विया आहिनि उहे यकीन कयो त उहे माण्हू माण्हू जा छॾियल छाड़ता बि उन्हनि खे असां चऊं था त उहे माण्हू तव्हांखे हर प्रोग्राम में नज़र ईंदा उहे माण्हू तव्हांखे हर वॾी तकरीब में नज़र ईंदा उहे माण्हू तव्हांखे हर हंधि नज़र ईंदा ऐं जेको सीनियर संजीदा ऐं जेको हक़ीक़ी कलम धणी आहे उहो मुफ़लिसी वारी ज़िंदगी बि थो गुज़ारे जी नागरिक तव्हां राणा शेर मोहम्मद जानी मोराई ऐं मुज़फ़्फ़राबाद जूं ॻाल्हियूं ॿुधियूं साफ़ जे हवाले सां साफ़ त तमामु जेको आहे सो ॾुखियो पेशो आहे पर हुन जे बावजूदि प्रोफेशनल साहब ई पंहिंजे पाण खे उन्हनि ॾुखियनि मुश्किलातुनि मां गुज़रंदे जेको आहे पंहिंजो फ़र्ज़ु सम्झी निभाए पियो ऐं कोशिशि करे रहियो आहे त हर मज़लूम खे पंहिंजो जेको आहे हक़ ॾियारियां उनजो आवाज़ु आला रहमाननि ताईं पहुचाए उनखे इंसाफ़ु ॾियारियां ऐं जेको जाबर ऐं ज़ालिम आहे उनखे मात ॾियारिजे पंहिंजे साहबत पंहिंजो किरदारु पाण मल्हाए पई पर साहब में अहिड़ा माण्हू एंटर थी विया आहिनि दाख़िल थी विया आहिनि जंहिंमें वॾो हथु प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया जो बि हथु आहे जेके आला उहिदनि ते वेही करे उन्हनि खे जेको आहे अहिड़ी शयूं हथ में ॾियनि था फी कार्ड 500 रुपए ते कार्ड ॾिनो वञे थो लोगो ॾिनो वञे थो त ॾह अख़बारूं कापी जेके हिते ॾिनियूं वञनि थियूं उहो हिते अची पंहिंजे नंढनि नंढनि शहरनि में आफ़ीसरनि खे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां ब्लैकमेल बि कंदा ऐं पंहिंजा जेके कारा धंधा आहिनि उन्हनि खे बि जारी असाई रखंदा इन्हनि खे मात ॾियण जे लाइ असांजो जेके सहाफ़ती तनज़ीमूं आहिनि जेके बि तनज़ीमूं जुड़ियल आहिनि उन्हनि जे जेके अॻवान आहिनि उन्हनि खे गॾियल तौर ते हिकिड़ो फ़ैसिलो करिणो पवंदो त असांखे इन्हनि कारियुनि ॾिढनि खे नेकाली ॾियणी पवंदी त जीअं सहाफ़त जो जेको मान ऐं मरतबो आहे या रुतबो आहे उहो बची सघे शहूर जे हिन प्रोग्राम सहाफ़त ऐं सहाफ़ियुनि जा मसाला में असां लाइन ते मौजूदु आहे एम पी ए ममताज़ अली चैडियो साहबु उनखां पुछंदासीं त हुन ज़िले रोशनपुर जे साहफ़ियुनि जे लाइ कहिड़ियूं कोशिशूं कयूं आहिनि छाकाणि त साहफ़त जेके ज़िले रोशनपुर जा साहफ़ी आहिनि उहे काफ़ी मुश्किलातुनि में आहिनि ऐं उन्हनि खे जेको आहे बख़ूबी ॼाण बि आहे छाकाणि त साहफ़ियुनि मुलाक़ात करे संदसि उन हवाले सां जेको आहे बाख़बर बि कयो आहे कराची जा साफ़ी या जेको बि थियो आहे मीडिया खे त असां वधि में वधि पाकिस्तान पीपल पार्टी जी गवर्नमेंट उनखे जेके बि उन्हनि जा मसाला हूंदा आहिनि हल कंदा आहिनि छो जो जमहूरियत में मीडिया जो वॾो किरदारु रहियो वॾो साथ रहियो आहे जमहूरियत मीडिया जो पीपल पार्टी जे मंशूर ते या आवाम में जेकी सोच ॾियणु उन्हनि जी जेका उन में मीडिया जो वॾो रोल आहे असां पूरी पीपल पार्टी जी गवर्नमेंट जी कोशिशि हूंदी आहे त मीडिया जो जेकी बि मसाला आहिनि जाइज़ थी विया असां